सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। बहुत बड़ खबर से रूबरू करावे जा रहल बानी। रुआ लोग के पता हो चाहिए कि पवन सिंह के बहुप्रतीक्षित आगामी फिल्म चैलेंज के ट्रेलर टीएफ के वेबसाइट पर यानी टीएफ के यूट्यूब ऑफिशियल चैनल पर रिलीज हो गई बाटे। बीते दिन एक दिन भइल टीएफ के वेबसाइट पर यानी यूट्यूब चैनल पर रुआ लोग के देखे के मिल जाई फिल्म चैलेंज के ट्रेलर। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि चैलेंज फिल्म जितना नाम चैलेंजेबल बटे और सही फिल्म के ट्रेलर भी चैलेंज से भरल बटे। पवन सिंह और मधु शर्मा के जोड़ी एमे रुआ लोग के बीच देखे के मिली तो ई लोग ट्रेलर के रिलीज होते के साथ रिकॉर्ड खड़ा कर दिले लोग। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि मात्र एक दिन में 5 लाख लोग एकरा के देखले बटे। सोची कितना बड़ा न्यूज बटे, कितना बड़ा फिल्म बटे कि एकरा के देखे खातिर 5 लाख लोग मात्र एक दिन के अंदर में देखले बटे। तब इसे समझ सकता नहीं कि फिल्म चैलेंज के का पोजीशन हुई जब ई सिनेमा हॉल में लागी, का लोग देखे खातिर भीड़ लगाई जब ई फिल्म सिनेमा घर में जाई। काहे कि चैलेंज फिल्म के रुआ लोग अगर ट्रेलर नहीं देखले तो रुआ लोग देख सकता नहीं। रुआ लोग के देखे खातिर चैलेंज के रुआ टीएफ के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जाए के पड़ी। ओमे रुआ सर्च करी चैलेंज के रुआ लोग के मिल जाई देखे के। अब रुआ लोग समझ सकता नहीं जे नहीं देख ले उ जान जाओ कि ये फिल्म में बहुत बढ़िया से खर्चा कल गई बटे। आ जे देख ले उ समझ सकता काहे से कि ई फिल्म में सीन लेहल गई बटे एह देश से बाहर दुबई के सीन रुआ लोग के बीच देखे के मिली। तो एक दिन में 5 लाख लोग बहुत बड़ न्यूज बा भोजपुरी इंडस्ट्री खातिर। काहे कि 5 लाख लोग कम ना होला एगो क्षेत्रीय भाषा के। काहे से कि अब क्षेत्रीय भाषा भोजपुरी ना रह के पूरा वर्ल्ड वाइड के लेवल पर हो गई बा। काहे कि भोजपुरी के दर्शक, भोजपुरी के चहेता, भोजपुरी के सुने वाला, जाने वाला, प्रेम करे वाला लोग के अब संख्या दिन पर दिन बढ़ल जा रहा है। एक सबूत रुआ लोग देख सकता नहीं चैलेंज के। काहे कि मात्र एक दिन में 5 लाख लोग देख के एकरा के शीर्ष पर ले लेबा। भोजपुरी के ताजा खबर लोग के बीच ऐसे ले आओ तरफ से बस लाल वाला।